मेरे तै बात तो कर ले। और देख, बस तो बस, बस, किसने मारी तेरा? बस तो रहा, मेरी बात सुन ले। खड़ा हो। खड़ा हो। क्या? कित पड़ा तू, हैं? बेशर्म, पी कर ना पड़ जा तू, हैं? बुढ़े, गाँव में मजे में जाता था। के करके मानेगा तू? खड़ा हो ले, सोधी सै के ना तन्नै, हैं? मैं बताऊंगा। ये तमाशा दिखा रखा तन्नै। आऊंगे, आऊं। खड़ा, खड़ा। डट जा। खड़ा। डट जा, कड़ गई। कड़ गई, ले। खड़ा, खड़ा। तू तन्नै छाती में राध के रखे। माँ। घणा बोलेगा, हैं? मानो को हम बुढ़ले खामखां लाई जाएगी ते औली साली। मार के तो तू माँ पे हाथ उठावा, हैं? ये मूत पी का तू बोलने लग रहा फालतू, तू घरां चल। हरामजादे, मेरे देख के छोड़ तू। तेरे तो पैदा होते घेटी में गूठा दे दूं ना। क्यों मेरी जिंदगी बर्बाद कर दी तन्नै, हैं? हमने? अरे मेरी तो चालण कोन देंदे ताम इस घर में। हमने तेरी जिंदगी खराब कर दी। मेरी खराब तो तन्नै म्हारी कर रखी सै। मानू को हूँ, मानू को हूँ, बोले ना तू मेरे से फालतू। डट जा, डट जा, मन्ना मारा मेरे हाथ तै, मन्ना मारा, मन्ना तमाशा दिखा दे। देख क्यूकर तमाशा देखा सै सब। नाचन डट ले, मानू को हूँ, जान तै मार दूंगा तन्नै, बुढ़ी, जान तै मार दूंगा तन्नै। तू डट जा। चल, मारेगा मेरे, मेरे मारेगा। एक तो तेरे अपने का ना देख, एक तेरे बड्डे भाई का ना देख, उसने तो गांव में नाम रोशन कर रखा है। तू थू, थू, थू है। किस पे थूका तू? हैं? तेरे तो लाल पे, वो तेरा लाल है ना, तो लाल जिसको लाड लड़ाया कर तू, हाँ, मेरा लाल, मेरा लाल, उस पे है जो। ले, बस थूकेगा, थूकेगा, थूका तो तेरे ऊपर सै दुनिया। ये कुत्ते, कुत्ते तेरे मुंह चाटण लग रहे हैं। तन्नै शर्म नहीं आती, गाल में पड़ता हांडा तू। घर नै मर ले, मर ले घर नै। बड़ ले भीतर। देख लूंगा तन्नै तो। के देखेगा? देख लूंगा तुझे। के देखेगा तू मन्नै, हैं? के देखेगा तू? आज तो देखता ना, मैं तन्नै देखती आई हूँ, हैं? मैं तन्नै देखती आई हूँ, मैं तन्नै देखती आई हूँ, मैं तन्नै देखती आई हूँ। क्यूकर मेरी छाती फूक रहा तू? क्यों मारण लाग रही है? हरामजादे। जान तै मारेगी क्या इसनै? ना, छाती में राध के रखी सै। अरे, छाती में तो राध के जी मेरे। देख ले कितना। रांडो, थारी तो इसी ठीक है, बोल, देख ले। रुक जा फिर, शांति तो ले ले। चुप हो जा, ये भी पड़ा पड़ा नहीं टिकता यो। माँ, यो आप तो मरेगा, तन्नै और बीपी हाई करवा के मारेगा। तू चाल चुपचाप। यो मरता है तो कौन है, मर जाना तो स्वर्ग बसा जा, जा मेरा तो। चाल तू, एक जणा तो चुप हो जा। रांडो, थारी तो इसी हो रही है। इस ढूंढ में है ना, जीण का इब कुछ ना रह रहा। तड़की पहली कलेश चालू हो जा है। किसी आवाज आवती, कौन आ रहा था नीचे? आ ना रहा था, ल्याया गया था, लेण जा रहे थे। कौन है? किसनै ल्याया करां हम तड़की पहला? कौन बैठा करा बान पाते? भाई भी ना, जमा कोन सुधरै। जमा कोन सुधरै? सुधारण की कोशिश करी हो तो कदे सुधरै भी। तो और के करां, मार दिया जी तै। जी तै मारण की तो कोन्या कही मन्नै। आगै पाछै एक या बात ल्या के धर दी है मेरे आगै, जणु मैं उसनै मार के राजी हूँ। जिसे उसके चलत्तर है ना, इस घर में रह रहा है ना, बहुत ए बड्डी बात सै। तो छोड़ेगा तो अपना मन तै छोड़ेगा दारू। बता, और गोली दवाई हमनै दवा ली, नशा मुक्ति में हमनै भर्ती करा दिया, इब ना छोड़ दे तो म्हारे बस की सै के? मान ली ना तन्नै, अक सारे तरीके आजमा लिए, पर वो म्हारी बात ए नहीं मान रहा और उसको कुछ असर ही नहीं हो रहा, तो कम तै कम तू ए मेरी बात मान ले, करवा ले तो अपना ट्रांसफर किते बाहर। मेरा कह्या तै कोन चालदा सब किमे, सरकारी लाग रहा हूँ, प्राइवेट कोनी। प्राइवेट होंदे ना तो आज तो पहली करवा लियो रे। मन्नै भी बेरा है तू सरकारी लाग रहा है, प्राइवेट कोना लाग रहा। गवार कोना, मैं पढ़ी लिखी सूं, मन्नै भी सारा ज्ञान सै। पर तू एक एप्लीकेशन सुथरी तरियां गेर देगा ना कि मेरे या प्रॉब्लम सै, तो कोई भी मान जागा। पर तेरी नीत में कोन्या, तन्नै तो मेरी सारी बात भूंडी लागे है। बस, तन्नै तो एक रट्टा पकड़ राख्या है, गेर दे एप्लीकेशन, गेर दे एप्लीकेशन। मेरा बुआ का छोरा जांदी साइन मार देगा, ले ही ते जा तू, तेरा जी करे उड़ै रह लिए। तो कम तै कम आज एप्लीकेशन गेरेगा तो एक महीने बाद तो साइन लागेंगे, एक महीने बाद ही तन्नू देखेगा, हाँ भाई, 30 दिन लगातार हो गया, फाइल मेरे आगे आण लाग रही है, तो आज से इसनै साइन मार के साइड में कर दूं मैं। पर मेरी गेला बहस लाणी है हर एक बात, मेरी तबीयत खराब करवाणा चाहवै है ना। तू रुक जा, देख लूंगा मैं गेर के भी एप्लीकेशन, जब बन गई तो बात है। अरे इतनी भड़क ना लिया कर तू, इन दिनां में ठीक ना है, क्या असर पड़ेगा बालक पे? तो बालक के खातर लड़न लाग रही हूँ मैं भी। काल नै यो के कहेगा, गवारां के कुणबे में पैदा हो गया मैं, यो रोज मूत पी कै आवैगा, रोज न्यूए ढमढमा बजावैगा, अर यो ही सीखेगा यो बालक भी। तेरी तो ये आडी बात रहे, तू औरां की देखै है, तू खुद की देख के चाल ना। जब अपना बालक होगा, उसनै सुथरे संस्कार देवांगे, बढ़िया शिक्षा देवांगे, तो क्यों करेगा वो इसे काम? तू तू के कहणा चाहवै है? मतलब अपणे माँ बाबू नै इससे सुथरे संस्कार ना दिए थे? अरे यार, तू समझण की कोशिश कर ले, हो जाया करै एक आधा निखद। जै उस एक आधे निखद में म्हारला भी लिकड़ गया फेर रे? बस, तन्नै तो एक रट्टा पकड़ राख्या है। रट्टा पकड़न की बात सै, मेरी बात ए नी मान रह्या तू। एक तै लाख मैं इब गाम में रहूं कोन्या, मेरे पे गोबर में गोबर नी होया जा, अर ना मेरे बाळक करे जावें, मैं रहूंगी शहर में। तू मन्नै एक बात बता। जै आपां चले जावांगे, भाभी का के होगा? जी लेण देगा के हो? तो मन्नै शालू खातर तो कोई वो है ही कोन्या नै, उस खातर टाइम पे खर्चा भेज्या करूंगी, उसनै अपणे धोरै भी बुलाया करूंगी मिलण फेटण खातर, मैं भी आया करूंगी। पर परमानेंट शिफ्ट आड़ै ना होणा। मैं अपणे बाळकां की पढ़ाई बड़े शहर में करवाणा चाहूँ हूँ, उन्हें जेंटलमैन बनवाणा चाहूँ हूँ। न्यू कोन्या गाम में रह के इन्हें की बात सीख जावें अर फेर न्यू ए गट्टे का गट्टा भिड़ांदे हांडे जावें। ठीक सै, जा इब कर ले काम। काम मैं कर के आई हूँ, सारा दिन धंधा ही फूक के जाऊँ, को घड़ी बैठ के पीण मत दिए आराम तै पाणी मेरे तै। बैठी रह, मन्नै ना बोलिए इब। कांटे की तरियां चुभूं तेरे तै मैं, मन्नै ना बोलिए इब, कोनी बोलदी। कर लियो एक आधा काम है। उठ लिए के? नींबू पाणी ल्याके दूं? इब ती कड़ै मर रही थी, आगी ध्यान है। काम मैं करूँ थी, मखा सुत्या पड़्या है। रहण दे, बेरा किसा काम करै है, लोग दिखावा भी क्यों करया करै? तेरे नाम का तो मर रह्या हूँ मैं। क्यां तै मर रह्या है? क्यों ओळा बतलाया करै? अर जै न्यू ए हालत में रह्या तो एक दिन मर भी जागा। ना तो मर जाऊंगा, तमनै जरूरत भी के है मेरी? ये चूड़ियां की आड़ रह रही है और माणसपणा किमे ना रह रह्या। शर्म कर ल्यो, घर के बड्डे हो, तमनै घर संभालणा चाहिए। अर खुद सारा घर मिलके तमनै संभालण लाग रह्या है, शर्मा ल्यो किमे। के संभालूं मैं? अरे मेरी कौन सी मानो हो तम जो मैं घर संभालूं? अच्छे कर्म करोगे तो मानां भी गे। अच्छे कर्म हो रहे हैं, एक अच्छा कर्म जरूर आओ मन्नै। अड़ै गेर के नै उधेड़ूंगा तेरा बाणा, हाँ जिद आओगी तेरै समझ में। यो ही कर सकै है। ज्ञान की पोटली। लुगाई कै मार दिया, भीत कै मार दिया, तो अपणा आप नै सुधार ले नै। बताऊं, बताऊं के? घणी जबान लिकड़ रही है। हम जबान भी मेरी लिकड़ गई। जमा ए कोनी मान रही। मैं तो मखा कोई ना रे, कोई ना। अरे बैठ के जड़ में बातां लाण लाग रही है। तो ठीक है, कर दिया मैंने। कर के दिया? अरे किमे करते तो कोन्या मैं। के बात? छाती भर रखी मेरी तमनै सारयां नै। के कर दिया? रुका कोनी जांदा के तेरे तै? ए, सुख है के तेरै इसके बिना? डटा कोनी जांदा कती ए। आपनै कती ए शर्म ना आती के? या बेचारी सारा दिन आगा पाछा हांडे जा है, चाहे कोई कितनी ए लड़ाई कर लो, पर या पीछे नहीं हटती अपणे फर्ज तै। पर इसके ही ऊपर हाथ ठाण लाग गया अब तो। एक्शन। ओ भाई, थारा मुंह माथा कोई ना लगाणा चाहता, ये म्हारे धणी बीरां की बात सै, हम आप सुलझा ल्यांगे। अच्छा, बस सात फेरे लेण तै धणी बण जाया करैं के? कोई फर्ज नहीं निभाया आज लग। एक चुंदड़ी भी ल्या के दी है इसनै अपणे रुपयां की, अपणी कमाई की? क्यों, सारे फर्ज मर्दां के हों के? लुगाई का कोई फर्ज ना होंदा? ले तम दे दो, दिखा मेरा हाथ में रुपये धर दो, हाँ, पौवा जुगाड़ हो जाए मेरा। सही कहवै है, इब यो काम आ गया म्हारे तै। आखर में आके ना इसके हाथ में टोकरा पकड़ा दिया और भेज दिया इसनै बाहर, मांग ल्याओगी या भीख। काजल, रहण दे। के रहण दे शालू? कती ए चाला होता जा रह्या है तन्नै, ना बोलैगी ना न्यू ए सर पे चढ़ते जावेंगे ये। न्यू ब्याही थी के तू तेरे माँ बाप नै आड़ै, अक तू सारी जिंदगी न्यू दुख भोगेगी? जब आगले नै खुद नै ना दिखती मेरी खराब माटी, तो बोल के भी के फायदा? सारी चीज दिखै, मैं थारा जनरेटर नै कर ल्यो बंद, ठीक है? असल में तो वो कोनी किते का, जब वो किते का हो तो ये बन्नो इतनी फालतू बोल जा के? न्यू बता, तेरे तै कितनी बार कह रखी है, इतना खर्चा मत करया कर। ले, अर जब इतना राशन ल्या के गेर दिया, वो किस काम आओगा? क्यों, घर ना पड़ा राशन काम में आओगा? मान के चला, धीरे खत्म होगा, कित तै ल्याओगी? हाँ, कित तै ल्याओगी? अड़ै आवै कौण सै अपणे धोरै? दो माणस सां। तो फिर क्या बात होगी, दो पे खत्म कोनी हो? हाँ, इतने रुपये बड़ा बगाए सैं ना उस राशन में, इतने रुपये तू मन्नै ल्या के देवै अर, और कित काम आवैं वे? सारा काम कर रख्या हमनै, हिसाब किताब का ल्याऊं सामान भी, समझ में आएगी। हाँ। तेरै तो घणी चाय चला गिरा भाई, के बेरा नी कितनी कंजूस क्यों है तू? कंजूस सूं अर सही सूं, अपणा बसा रही सूं दाऊं। अर उस दूधिया नै काल तै न्यू कह दिए, 1 किलो की जगह आधा किलो दूध दे जागा, म्हारै इतना लागता है ना दूध। अरे मोटा दिमाग की लुगाई, आधी किलो दूध में क्या होगा? 1 किलो दूध में ठीक सै, एक गिलास तू लियो, एक गिलास मैं लूं, किमे चाह बण जा। तन्नै बेरा भी सै, चाह कितनी नुकसानदायक होया करै। मैं न्यू कहूँ, आधा किलो दूध लेऊंगी ना, तो एक गिलास तड़के ले लिए, एक गिलास सांझ नै ले लिए, बस तेरा काम चल गया। अर मन्नै चाहिए कोन्या। तन्नै तो कोन चाहिए, जै कोए बाहर भीतर का आ गया, कित तै बनाओगी चाह पाणी? वो भी देख लूंगी, एक पाउडर का डब्बा ल्या के धर लूंगी, ठीक सै, वो 40-50 रुपया का आ जाएगा, जब कोई आवै तो उसनै घोल के चाह बना दे। तेरे तै कौन जीतै है? मैं हार गया, तू जीत गई, मेरा पैंडा छोड़ दे। ठीक सै, तू बता दिए, तन्नै जो सामान मंगाणा हो ना, जिस हिसाब तै मंगाणा हो, वो ना लिस्ट बना दिया कर, मैं ल्या दूंगा। ये तो मेरा दिमाग ना खावै है। हाँ, दिमाग ना मैं भी खाऊं, बसा रख्या है ज्यादा, तेरी बात आ रही है तेरे इतनी। ठीक सै, तो बसाए राखिए ना, न्यूए राखिए, उजाड़िए ना। और के, रुपये बचाणे तो जरूरी सै, रुपया बिना के सै? अर शहर में रहवां हां, पाणी तक का मोल घलवाऊं मैं, RO आले नै बूझ के देख, हर महीने कितना बिल हो जाए उसका। चल ठीक सै, हो जाए बिल, इब न्यू तो रोटी देगी, उसमें भी नुकसान सै। ना, रोटी तो ले आऊं। ले दे, कुछ खर्चा लगा के मैं। कोना लागे, इतनी बात ना करया करे। माए। हाँ। बात करनी थी तेरे ते। के बात करनी है, बोल। वा जिद्दी ला रही है, रोज कलह करा मेरा जी ने। क्या नाम की कलह होगी भाई? वा नू कह है अक ट्रांसफर करवा ले किते शहर में, वो भी मैं अपने बालकां ने कोनी पालना चाहती गाम में, नू कह है। हितेश, तन्ने तो दिखे है, थम तो सहारा हो मेरे, और थम चले जाओगे तो मैं क्यूकर जीऊंगी? इब वो बांस रहा मन्ने, और थारे जाए पीछे तो मन्ने देख ले की ढाल रखेगा वो। तू सोच भी किस तरह सके है इसी बात? मन तो मेरा भी कोनी करदा माँ, लेकिन के करूँ, दोनों बड़ फंस रहा हूँ। मानू तो मर गया, ना मानू तो मर गया। इब तू ए बता के करूँ? तू इब इस हालत में उसने लेके जाओगा, बालक सै पेट में, तू नू देख ना, आगे कौन किस तरह उसका ध्यान रखेगा? तम के खाओ हो, के पियो हो, मन्ने तो चिंता रहोगी ना, नू तो सोच। इस बात की चिंता तो मेरा भी है माँ, मन्ने बेरा है इन दिनां में बड्डे स्याणा का होना बहुत जरूरी है, लेकिन के करूँ? करना के बेटा, तन्ने तो सारा बेरा है, तू तो समझदार हो रहा है। थारा बाप मरे पाछे मेरा सहारा तो इब थम ए हो। मन्ने बेरा ना आगे मेरी जिंदगी क्यूकर कटेगी। उसके सहारे रहूंगी तो तन्ने बेरा वो के करेगा, के ना करेगा। और तू है, तेरे तो उम्मीद है, तू इब छोड़ के चला जाएगा। देख ले बेटा, जो थारा जी करे वो कर लो। छोड़ के ना जांदा माँ, आंदा रहूंगा नू तो मैं। बाकी नू है, इब सारे के मैं देख के ना रुक भी जाऊँ ना, तो तड़के ना मेरा घर उजड़े है। वा नू कह, जब ट्रांसफर नहीं करा सकदा, तो मैं मेरा गाम जाऊँ। ना बेटा, मेरी वजह ते घर भी क्यों उजाड़े तू अपना? तू अपना बसा ले। कोई माँ नू ना चाहवे अक उसकी वजह ते उसके बेटे का घर उजड़े। तेरी वजह ते किमे कोनी होंदा माँ, तू अपने ऊपर क्यों लेवे बात? ठीक सै उसका मन में है, अर ऊं भी शहर में के पाला पाट्या करे कदे, किसे का जी ना लाग्या करे, रह आवगी थोड़े दिन, उल्टा आड़े आ जाएंगे फिर। देख ले बेटा, जो तन्ने ठीक लागे। घणी टेंशन ना लेवे तू, ठीक सै ना? ठीक सै बेटा। करूँ हूँ आज, ऊं भी इब तो टाइम लगेगा, एप्लीकेशन ला के आऊँगा आज, एक दो महीना फिर कै दिन में ट्रांसफर आओगा। ठीक सै, तू लगा दे, एप्लीकेशन लगा दे। ठीक है माँ। एक बात बता काजल, माँ साची कहवे थी के? कहवे तो साची थी बेबे। फिर तम साची में जाओगे इस घर ते? जाना तो पड़ेगा, आज नहीं तो काल। इब नू तो कोन्या रह्या जा आड़े। पर पूरी दिक्कत के है? सारी चीज तो घर की है, तेरी देख रेख भी, अर इस टाइम में तू एकली रहेगी। तन्ने सारी बातां का बेरा तो है, के दिक्कत है आड़े, के कोन्या। इससे बड़ी और के दिक्कत होवेगी? ये तो सारी बात मैं तेरी समझूं काजल, पर मन्ने भी तो सहारा है ना आड़े थारा। जब थम चले गए, आए मैं तो जमा एकली रह जाऊंगी। माँ है, वा बेचारी ऊं ही रोती रहवे है। अर ये तो है बिघन के बीज बोणे। बेबे, तन्ने अच्छी तरियां बेरा है, हम जावां ही उसके खातर हां। उसने म्हारा जीना कत्ती हराम कर राख्या है। अर मैं ना चाहती काल ने मेरा बालक इनकी पैड़ा पे चाले। मैं तो नू कहूँ हूँ, तू भी चाल म्हारी गेला। के करेगी आड़े रह के ने? तेरा आड़े तो जीना दूभर ए होना है। बेबे, ये चीज तो मेरी किस्मत में ही लिख राखी है, अर मैं क्यूकर चाल पड़ूं तेरे साथ? आदमी है आखिर मेरा। हाय, इस हालात में तो एकला थोड़ी छोड़ दूंगी, मन्ने तो आड़े रहना पड़ेगा। बस थाम आड़े थे तो थोड़ा सहारा था, बाहण बरगी है तू मेरी, अपना दुख सुख सारा रो लिया करती तेरे आगे। अर इब एकली आड़े घुट जांगी मैं तो। तेरा साथ ना छोड़ूं मैं, उड़े जाए पाछे भी तेरे ते मिलण आती रहूंगी। अर तू इसका सामना क्यों ना करती? ई ढाल के आदमी थोड़ी ना होया करें, अक जब जी करे जब मार दिया, जब जी करे जब कूट दी, किमे बोलना ना, चालना ना, किमे दिवा के ल्याणा ना, किते हंडा के ल्याणा ना। बेबे, ऊं देखे ने तो लुगाई हमेशा आदमी की गुलामी रही है। वो जी चावे तो खुश राख ले, जी चावे तो जिंदगी नरक बना दे। लुगाई ने तो ऊं ढाल रहना हो, ज्यूकर अगला राखे। बेबे, तेरी सारी बात मान ली मन्ने, पर वो टेम दूसरा था। अर ये गामां की सोच मन्ने पसंद कोन्या। जाए ती मैं शहर जाण लाग रही हूँ, अक मेरे बालक कदे भी ये सोच ना सीखे। बेबे, तू तो पढ़ी लिखी है, तेरा आदमी सरकारी नौकर है, तेरा तो जी करे उड़े रहेगी, तेरी के होड़ है? बेबे, या जिंदगी तो अपने हाथां में है। तेरे ते भी कहूँ हूँ, तन्ने किसी चीज की जरूरत कोन्या पड़े, सब क्यों मैं करूँगी, तू चालण आली तो बने। ना बेबे, बस तू अपने इस बालक का अर अपना ध्यान राखिए, ठीक सै? ठीक सै। हाँ, अर किमे बनाना हो ना खाण पीण का, तो मन्ने एक दिन पहले बता दियो, जाण ते पहले, कदे खड़े पा याद दिवाओ। उड़े कुण बना के खुआओगा तमने? गूंद गांद घाल दूंगी। याद तो आओगी मन्ने थारी, पर जब याद आओगी ना, जब ये झोला ठा के थमने मिलण आ जाया करूंगी। वो तो मन्ने बेरा है, घर ते बाहर माणस का नू जी लागे ही कोन्या, चाहे वो कितना चला जाओ। माए। हाँ। के करे है? ले इस खल नै तो मैं बे दूंगा। उरा एक काम तेरे तै। तू क्यूकर खल नै बे देगा? तू तो हाथ ना लावे, क्या एक है? आग और ला दे तू तो मेरे में। डट जा ना माँ, क्यों आडी बात करया करे 24 घंटे? तू सूधी करवाण की सोच्या कर। एक काम कर, 500 रुपये दे दे मन्ने। आड़े पेड़े लाग रहा किते, हैं? जो तोड़ तन्ने दे दूं, हैं? आडी बात ना करे माँ, जरूरत सै मन्ने, किसी की उधार तै लेणी सै। तेरे पे भी किसकी उधार हो सके है? ठेके आले की। के तो ठेके आले तन्ने देणे होंगे ना, बोतल पी के आओगा, और तीसरा काम कोन्या तन्ने। इतनी तो पिंदा भी कोनी माँ, जो ठेके आले की उधार करूंगा। दे दे, मन्ने रुपया की जरूरत सै, कह दी जब तेरे तै, पर ना, तेरे तो बस वो लाल दिखी जा है। मैं जाम रहा, ना जाम रहा, क्योंकि ठा के लाई थी मन्ने तू। शर्म कर ले के मैं, रपिये वे दे हैं, कितनी बार हाथ फैलाऊंगी? वो तो शुक्र मना, या बहू बढ़िया आ रही सै, या कुछ नहीं कहती ना, तेरे के शांते घर तै बाहर काढ दे। एक बात बता ना, भाई नौकरी लाग रहा, के काम आओगा? घर परिवार का काम तो आया करे। ना, जब तेरे खर्चे तू क्यों ना कमा लेता, हैं? लुंगाड़ा हो रहा तू। ये मेरी उम्र रह रही है माँ कमाने की, टप लिया 21 तो मैं, कड़े के फार्म भरदा हांडूंगा। आड़े तो रोऊं हूँ तन्ने मैं, कमाण के टाइम पे तन्ने कमाया नहीं, इतनी उम्र लिकड़ गई। अरे बेहूदे, कम तै कम छोटी मोटी पकड़ ले, सरकारी ना मिले तन्ने। इतने कमाण लाग रहे थे इसे, के काम आओगे वे? इतना धन कड़े लेके जाओगे भाई? तेरे ते कमावे है, हैं? भला करे बकवास करण तू। अच्छा नू कर तो, 500 ना तो 100 रुपये दे दे, बुखार चढ़ रहा माँ, टीका लगवा आऊंगा। झूठ तो बोले ना कर तू। ठीक, मन्ने बेरा है, तन्ने उड़ाणे सै ये, कितना टीका, अरे टीका लगवाया ये, नहीं तन्ने खो दूं धरती पर तै। टीका इधर तो दिखा दी, तू कुछ चेक कर ले बुखार ने, डॉक्टर ने घर ने बुला दे, मैं तो ल्याड़ लगवा लूंगा। राण दे, पर शाना सै तू। विश्वास तो कोनी मेरी बात का। विश्वास तन्ने कदे दिवाया ही कोन्या। ये 200 ले रही है, दोनों नहीं दे दे रे। क्या ती दे दूं, हैं? मन्ने नहीं काम ना चाहिए फिर। ठीक सै। और टीका ही लगवाया ये। अम्बा। के करो हो? बाले कड़ लेके जाओ है? अपना काम तै मतलब राख्या कर। हाँ, तो मेरे बाले हैं तो मेरा काम में हो, कड़ लेके जाओ है? बताऊं तेरे बाले, घर तै लेके आई थी। घर तै लेके आई थी, दे। हमने बनवाए होंगे। हाँ, तो बनवाए थे तो ईब कड़ लेके चल। ठेकेदार का होगा के? तू एक काम क्यों ना करता? मन्ने धरया ठेका पे। तेरा इसा भूंडा धोल मारूंगा के 24 घंटे ठेका, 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 आगे पीछे ना कोई बातें ना पांदी। ठीक सै, मैं कुछ कोन्या कहूँ, ना ठेके की कहूँ, ना तेरी दारू की कहूँ। या तो मन्ने दे दे। क्यों दे दे? मैं माँ ने रुक्का मार दूंगी, मैं बता रही हूँ। माँ ने के चीज, प्रधानमंत्री ने बता दे। तू दे दे। म्हारी चीज यार, मैं कितने देर क्या हूँ, कितने मेरी चीज ही। तेरा इसा कोनी मारूंगा, आई समझ में? तन्ने सब किमे बेच खाया। बनाऊं के? मैं टिक दिए कौन जमाए? कुड़ानी देख ले जमा नू ना सामलट रखनी। इन्हें लेके जाऊं। और दारू पी के आऊंगा। और देखी ना मंत्रण। देख ले ना बेटा, शालू के इतनी चोट मार दी उसने। उती डॉक्टर ने वो आराम करण की कही है, अर वा चोट घणी और लाग जाती तो के होता? कुछ ना होता माँ, ठा के ना फूक आते, पर इनकी आंख्यां में शर्म वाए रहती ना। अब कुछ कह नहीं सकता मैं, कुछ कह नहीं सकता मैं, नू करते ही रहोगे। तो कुकर कह दूं मैं, बड्डा है मेरे तै, गांव वाले थूकेंगे। अच्छा, ईब कोन्या थूक रहे गांव वाले? अक घर में रह के अपनी बीरबानी ने पीटे, अपनी माँ ने गाली देवे, अपनी बोड़िया ने गाली देवे, अपने भाई ने गाली देवे, बाप का साया सर पे है नी। बस यार, डट जाओ इबे, कि मोर क्यूकर डट जावां, हैं? यो सब किमे दिखण लाग रहा। और मर जाती तो के होता? और डॉक्टर ने भी कही है, वो स्ट्रेस ना देना उसती, ना तो और भी हालत इसकी खराब हो जाएगी। माँ, स्ट्रेस बिना तो इस घर में रहा ए कोन्या जा। इस घर में सुबह स्ट्रेस तो हुआ है, शाम स्ट्रेस तो हुआ है, और फिर सोना भी स्ट्रेस में हुआ है। के करूं, जी तो ऐसा कर रहा है, इसने इसके घरां घाल दूं, पर डरूं, के जवाब दूंगी अगला ने? हैं, वे तो, वे के कहेंगे, अक हमने अपनी छोरी थारे नू भूखी थी, अक नू मारो पीटो थम, यो हरामजादा, यो समझता नहीं, बेवड़ा हो रहा कती। यो शर्म का पर्दा तो आपने तारना पड़ेगा जी, एक ना एक दिन तो करना ही पड़ेगा कुछ ना कुछ फैसला। अरे के हो गया, बड्डा है, बड्डा वाला कोई भी फर्ज निभाया है के उसने आज ती? कदे नू दिखाया है कि हाँ भाई बाप नहीं है तो मैं बाप की जगह खड़ा हूँ? हमेशा नू दिखाया है अक गाम में बेइज्जती क्यूकर करवाई जाया करे। मैं बस उसने समझा सकूँ हूँ, जब ना मान दे, आज और समझा के देख लूंगा, माननेगा तो ठीक ना, मेरे बस की बात कोनी। तू हाथ क्यूकर खड़े कर सके है? मैं समझा दूंगा, मानेगा तो ठीक सै, तन्ने मनाणा पड़ेगा वो। नू तो देख ले, गांव वाले के कहेंगे, नीची नाड़ कर दी उसने म्हारी। हाँ माँ, इस तै कुछ कोना कह्या जावै, इस तै बेइज्जती कोना करवाई जावै। हाँ, गाम में बेशक नू बेइज्जती हो रही हो, अक भाई वो अपनी लुगाई ने पीटे है, या तो वाहवाही है थारे आगे। मर्दां ने तो अच्छा लाग्या करे नू सुन के ने, अक भाई फलाना अपनी बहू का मारे है। बावली बात नहीं करया करे, बहू का मारे है। तेरे लाई कदे पांच आंगली आज ती। फिर तू किसी बात करने लग रहा है? ये बावली बात, या तो सही कहे है, हैं? इसकी मान ले। तो माँ वो कोनी छोड़े, मन्ने बेरा, अर छोड़ेगा तो अपना मन तै छोड़ेगा। चाहे उन्हें समझा लो, चाहे मार लो, चाहे कूट लो, चाहे फूक आओ उन्हें। इन्हें दवाई दुवाई दिवा दे किते तै। वो नशा मुक्ति में पार गेर दी थी, उस तै बढ़िया दवाई किते तै कोनी मिलदी। के थोड़ी दवाई दवा पर इसकी घेटी में गूंठा दे दूं, के करूं मैं? जीणा मुश्किल है, या तो बहुत बढ़िया सै जो रुक रही सै आड़ै, ना ये और होती ना, चल्ला कोई छोड़ के जाती रहती, हैं? माटी कुटवा देती म्हारी। जाती रहती मार, माटी वा क्यों कुटवा देती, अपने लछणा जाता। ठीक सै, डट जाओ तम, घणे टेंशन ना लो, आ जाने दो सन, करूंगा बात दिखा। और दाऊं तरियां बिठा के समझा दियो आज तो। एक बात का ख्याल राखियो, पी ना रहा हो, जब पीवे ना गा ना, तो ये समझाइयो, वा ये बात घुसेगी दिमाग में। पिए होड़े ते तो कुछ भी कह ल्यो, टाल देगा कान्ना पे तै बातां ने, वो थोड़ी नू समझेगा के कह है, के ना कह। उसके आगे चाहे हम नू कह दे ना, हम मर जावां, नू कह देगा, मर जाओ तुम, मन्ने जरूरत कोना थारी। वो तो ये काम कर सके है, ये कह सके है, इतनी बात बोल सके है। नू कोनी कह कि माँ मैं दारू ना पीऊँ भाई, मैं आज के पाछे इसके ऊपर हाथ ना ठाऊँ, मैं दारू ने छोड़ दूंगा। वे बात तो इसने आंती ए कोन्या। उसका बेरा नहीं माँ, पर मेरा स्ट्रेस होके दिमाग खराब जरूर हो लिया इन बातां ते। तू अपना भी क्यों दिमाग खराब करे बेटी? माँ, तू भी घणी सोच ना करे। चाय पानी बना दे माँ खातर एक बार। ए काजल, घर का काम तू संभाल लिए जीजी, उसती तो आराम बता रखी सै। हाँ माँ, उससे ना करवाती मैं कोई काम। ठीक सै, तू देख लिए बेटा, समझा दियो उसने, मान जा तो तेरी, ना तो मेरी घेटी में गूंठा दे दियो बस, मैं तो जी के छक ली। क्या खातर बैठा रह गया माड़े? सतर काम मन सतर काम, तेरी ढाल ठाली कोनी हांडदा। बड़ा सोफी में हो जा भाई, घर गृहस्थी की बात सै समझ ले। हाँ, सोफी में हूँ मैं, बता मैं फिर हूँ मैं। मतलब ही कोनी यार। अरे तू उसको मार के गया, भाभी के, तेरे ओड़ की तो मरे गई थी, तू तो छोड़ के जांदा रहा। मरण की है वा रांड, मरण की है। उसको तो किसी दिन गोली काढूंगा वहां कनू, ठुम, ठुम। सुध सिर बोल ले, घरआली सै तेरी, जन्म जन्मांतर की साथी सै वा। हम करा के है वा तो साथी। तो एक बात बता भाई मन्ने, क्या खातर पिया करे, के दुख सै तेरे? अरे यही तो समझाना चाहूँ भाई मैं तेरे ते। आदमी दुख में पिया करे। इस घर में मन्ने कितना दुख है तू खुद बता। माँ मेरी सुणदी नहीं, तेरी बहू है वा मन्ने गाल दे जा है। तू मन की मैं नहीं मान रहा। और रांड की तो बूझे ना, बस मेरा तो छो उठण लाग गया, उसका नाम छो नू, छो। फिर जो तन्ने बात बताई है, जो दुख गिणाए हैं ना, वो सारे क्या खातर हैं? क्योंकि तू पीवे है। अरे दुख न के है, कदे तेरे ते कमाण की कहंदे ने, कदे तन्ने बाहर न जाण की कहंदे ने। आराम तै बैठ के दो रोटी कोनी खाई जांदी तेरे पे? रोला ही तो यो है भाई, तमने मैं थोड़ी चाहिए हूँ, तमने चाहिए पैसा। पैसा तै प्यार है तमने, भाई तै प्यार कोनी। भाई सारया तै प्यार सै, कोई किसे ने कोनी दुखरांदा, लेकिन थोड़ी अपनी संगत सुधार ले भाई, पीनी छोड़ दे। छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, और बता, छोड़ राखी है, मैं तो मैं की पीऊँ हूँ भाई। कदे कदा बस थोड़ी मोड़ी ले ली है, उसका कोई पीना थोड़ी हो है। या थोड़ी मोड़ी है। अरे तू नू सोधी रहंदी कोनी, तू घर ना बैठा है, कित बैठा है, किसका स्यामी बोलण लाग रहा है, किसका मारण लाग रहा है। एक बात बता, तू उसकी मेर भर के ना आ गया, तन्ने नू बेरा मन्ने क्या खातर मारे उसका। अरे मैं बाल लेके ना बेच के ना मेरे उधार तार रहा, जब तम मेरे तै राजी खुशी से रुपये दे दो, तो मन्ने क्या ना हाथापाई करने की जरूरत है भाई। फिर ये अच्छे काम हो भाई, तन्ने सारा घर की टूम बेच दी। हाँ, तो एक बात बता ना, उधार हो जाएगी, कर्जा सर पर रहोगा, 24 घंटे दिमाग पागल रहोगा, माणस पर और फालतू पी जाओगी थोड़ी बहुत। अच्छी बात सै, वो घणी अच्छी बात सै, या घणी अच्छी बात सै। क्यों पीवे है? इस पीण के कारण एक तरह कर्जा चढ़ रहा है। जब कमावे ना सुथरी ढाले, दो रोटी सूखी खा सके, अर ना कोई कर्जा होवे। एक बात बताऊं, तेरे तै बड्डा हूँ, ज्ञान देने की जरूरत ना, अपना खड़ा है, रास्ता नाप चाल। सही है भाई। चल खड़ा हो। मैं तो रास्ता नाप लूंगा, लेकिन एक बात ध्यान में रख लिए, मेरी ओड़ का चाहे तू मर, चाहे जी, चाहे तो किमे कर, तेरा आगे नहीं खड़ा पाऊंगा। लिकड़ ले के, लिकड़ ले, नहीं तेरा ही फोड़ दूंगा भोपरा, 2 मिनट लगेंगे। सुना के? आ गया अब? ट्रांसफर ऑर्डर भी आ गया। आ गया? तो मैंने पैकिंग तो सारी करे राखी है, बताओ कद चालना है? आज ही चालें अक काल चालां? के करेगी जाके नै, इसी जगह आ गया ट्रांसफर। उड़ै तो शहर के बस्ती भी 10-12 किलोमीटर दूर है, जंगल एरिया है जमा। तेरा दिमाग खराब हो रहा है? गामां में तो मेरा जी लागता भी कोन्या, आड़े ते तो मेरे नू हो रही है भाज ले, जंगल में के करूंगी मैं जाके नै? अरे तो मेरा हाथ में सै के, मन्ने तो एप्लीकेशन लाई थी, इब उनकी मर्जी है कौन सी डिस्ट्रिक्ट में, कौन सा शहर में कड़े देंगे। बस, हो गया तेरा। ये ले, फिर वाए बात आ गई ना, सारा दोष तन्ने मेरे ऊपर धर दिया। दोष है, तेरा जी ना करे था जाण का, पहले कण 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 कर रहा था तू। अरे इतने जानबूझ के करवाया, मन्ने तो नुए लागे है, इतने दिन के 3 महीने हो लिए तन्ने मेरा फद्दू काटते नै, मन्ने सारी पैकिंग धर राखी है करके नै। मतलब तू नू कहना चाहवै है कि मैं खुद राजी था उस बियाबान एरिया में जाके ना, जरा दूर दूर तक मैं कोनी। तन्ने नू बेरा था अक या उड़ै ते जावै कोन्या, ए ले जाके नै ट्रांसफर उड़े का करवा दूं और फिर आड़े रहेगी। देखिए। पर आज तोड़ है, तोड़ है आज बातां का। मन्ने शहर में जाणा है, लेके चाल आज ए। देख, इन बातां का कोई मतलब कोनी। अब कै तो उड़ै जाणा है तो उड़ै चाल, अर नहीं तो फिर आड़े रहणा पड़ेगा। देख, आड़े जै तन्ने शहर में लेके जाऊंगा तो गांव वाले थूकेंगे, आड़े नौकरी करे सारे शहर उड़ै लेके बस रहा है वो। ना, मतलब हद होगी इंसान की। हर एक बात पे तेरा यो डायलॉग जरूर आओगा, अब गाम के थूकेंगे, गाम के थूकेंगे। गाम के और चीजां पे ना थूकते के? मैं इतने दिन की इतना दुख पाण लाग रही हूँ, उन चीजां पे ना थूकते गाम के? अरे, हमने घर ना रहना सै, हमने बाहर लिकड़ना सै, सारे की सुननी पड़े 70 आदमियां की। तो गाम में तो आणा ही कोना पड़े, बाहर लिकड़ना ही कोना पड़े, बाहर रह ले शहर में मेरी गेला, गाम में आणा नहीं, लोगां ने थूकणा नहीं। ये मेरे तो दो ही ऑप्शन है, कै तो उड़ै चालना है, कै आड़ै रहना है। ये तेरे ऊपर है डिपेंड, के करेगी। तेरे कहण तो मैंने एप्लीकेशन ला दी थी। ना तो उड़ै चालूं और ना आड़ै रहूं। आज तो मैं जाकर रहूंगी, आड़ै नहीं रहूं, शहर में नहीं चाले, अपने घर आ जाऊंगी। अर या गई। तेरा दिमाग ठीक हाँ, ठीक है मेरा दिमाग। बावली बात नहीं करया करे, कर ना। खून पी लिया भाई। सुना है के? हाँ। तो मेरे कपड़े प्रेस मार दिए, कल मीटिंग में जाना है। हाँ, ब्लैक पैंट का और व्हाइट शर्ट का मार दी मैंने प्रेस। और जूते का पॉलिश? कर दी। तो बहुत तेज। काजल? काजल? बताए भी कोनी आवा है। के बतानी है भाई, मन्ने कोनी बेरा था मैं आऊंगी। के बात होगी? बात के होनी थी, इतने दिन हो गए मन्ने फद्दू काट रहा है मेरा। क्या बात पे? भाभी, मन्ने उससे इतने बै नू कह ली, मन्ने गाम में ना रहना, मेरी पार ना पड़े, ट्रांसफर करवा ले अपना किसे पास के शहर में करवा ले। पर भाई मन्ने सीरियस ए कोन्या ले रहा, नू सोचे है भोके है, थोड़े दिन भोके रह लेगी और आड़े पड़ी रहेगी, रोज दो पिया पड़या रहे है। पर जब उसका पूरा परिवार गाम में रवे है, तो वो एकली ने तन्ने शहर में क्यूकर राख लेगा? या तो कोई बात ना होंदी, परिवार कितना कितना रहंदा, इसने तो शहर में राख सके है, सुथरी तरिया राख सके है, फिर उसने भी गैल ले आंदी, हम समझा दे, मान जा तुम्हारी। भाई, मन्ने उसते रोज तोते की तरिया समझाते 6 महीने हो गए। जब मेरी इतनी बार में ना मान्या, एक रात में थारी के मान लेगा वो? और मैं तो आज तोड़ कर आई, कह दी मैंने साफ साफ, मखा मैं तो अपना बालक अपने पीहर में ही जामूंगी, कोन्या आऊं मैं। अगले ने जरूरत होगी ना मेरी तो भाज्या आओगा, और जब ना जरूरत होगी तो थारे मैं बोझ कोन्या। बोझ तो कोन्या, वा बात तो तेरी मान ली काजल, पर तू नू तो देख, इस घर में बड्डा कौन सा है? ना म्हारा सासू, ना म्हारा सुसरा। ये भाई, मन्ने भी इतना ज्ञान कोन्या, मैं क्यूकर संभालूंगी तन्ने उसमें? अर किमे ऊक चूक होगी तो आगले तो म्हारे सर पर चढ़ जाएंगे। तो आगले मेरी भी तो केयर ना कर रहे, आगले ने नूए ख्याल कोन्या के उनकी बहू कित से कितना से। भाभी, सुन। तू भी नू क्यों कहने लाग रही है? चल ठीक से, कोई बात ना, आगी छोरी, भीतर ले जा और किमे बना के खुआ दे। चल, जा। भूख लाग रही है। आराम कर ले थोड़ी देर, देखांगे पाछे, खुआ पानी। पहले ही दिमाग में घणी टेंशन थी कि मैं यहाँ कपड़ गीब। क्यों है, क्यों बड़बड़ लाई रही करने? अच्छा, बड़बड़ भी मैं ही करूँ। तेरा दिमाग तो खराब ना हो रहा है? घर में वा लेर चब्बे बाड़ दी तन्ने, समझाने का फर्ज बना था तेरा। अक ना बेबे, वो गलत कर रही है तू, पर ना। अरे समझाई थी, ये बागली दुखी है तो क्या करूं? एक बात बता, अपने खर्चे एड़ा थोड़े से हैं, जो इसका भी खर्चा उठाएंगे। और या नहीं, इसका बालक भी कर लिया। अरे किसी लुगाई है तू, कम से कम किसी का दुख तो समझ लिया करे। दुख अपने आप चाल के ना आ रहा, दुख तो अपने आप बना रही से। मन्ने बेरा से किसी चल्ला है, जानबूझ के लड़ाई कर रही है अगले गेले। तू चुप हो जा, तन्ने नो बेरा मेरा पूरा परिवार में एक में सिर्फ बाण है मेरी, समझ में आगी? उल्टी सुल्टी ना बोले। उल्टी सुल्टी सही बोलूं सूं मैं। नू तो देख ले आगा आगा कितना खर्चा चालन आन लाग रहा। नू तो देख ले आगा आगा कितना खर्चा चालन आन लाग रहा है। इबे तो या, फिर इसका बालक भी और फिर जापा भी। कितना भुगतांगे इतना खर्चा? तू सही में घणी कंजूस है। खर्चा तन्ने तो कोनी करना, कमा के तो मैं ल्याऊंगा। अरे बाहण बेटी दुख सुख में काम आया करे। या कोई मजबूरी सै, या तो ठाडम दाऊं गैल पड़ रही सै। अरे तो चुप हो जा इबे, सुन लेगी, के सोचेगी वा। सुणन दे भाई, बेशक तै, आपां नै कोई फर्क नहीं पड़ता। मन्नै तो कह दी, के तो या इस घर में रहूंगी अर के मैं इस घर में रहूंगी। अरे तो अपणा घर का झोला ठा जांगी। ठीक सै, तो ये बाहर थी, चाय पाणी पिया दे, रोटी पाणी खुआ दे। हाँ, तो कह दे इन्हें, चाय पाणी पी के अपणा चालती रहे। अरे तो आज रुक जाएगी, बात कर लेंगे अगले तै। के बात कर लेंगे? तन्नै नू सोचणी चाहिए थी, या आके बैठी है, जबकि जब के लोग धोरै फोन मिला के कहवै तू ये बात। तू जी नै कलेश ना करया कर, एक बार चाय पाणी बणा, फिर देखूंगा मैं। बता दी है, ये बर्दाश्त नहीं करूंगी मैं। काजल, ले, चाय पी ले। चाय तो पी लूंगी, तू लेके आया, भाभी कित गई? हाँ, चाय बणावै थी ना, तो पतीले पतीले धोण लगी थी। अच्छा, अच्छा। आ जाइए। ठीक सै। वो मैं नू कहूँ था, देख नू तो घर तेरा, भाई तेरा, सब कुछ तेरा है। पर बाकी नू तेरा आड़ै ठीक कोनी। मतलब, समझी नहीं मैं। आड़ै तेरा करणिया है कौन? ना माँ, ना बाबू। मैं ऑफिस में चला जाऊँ, तेरी भाभी घर का काम करे। भाई, इबे तो मन्नै घर आके बैठी नै वार ए कोन्या हुई है। अर तन्नै इतने पहला ही बात बात में मेरे ते झोला ठवा दिया। तू कहणा के चाहवै है? साफ साफ कह दे। जीजी, एक बात बताऊं नै, थारा भाई 30,000 रुपये लड़ी तो महीने में कमावै है, अर बेरा है थामनै, हम आड़ै शहर में रहवां हां, पाणी तै लेकर नै दूध दाध सब किमे मोल का होवै है, म्हारा खर्चा भी ना पाट पाता है। अर फिर थारा बाळक का भी खर्चा, थारा भी खर्चा, क्यूकर पाड़ांगे हम? बस, बस भाभी, बस, समझ गई मैं सारी बात। मैं तो उड़ै तै नू चौड़ में आई थी, अक मेरा भाई भाभी हैं मेरा स्टैंड लेण खातर, पर मन्नै के बेरा था कि शहर आळा का दिल इतना छोटा होया करै। मैं आड़े आंगण में पली बड़ी हूँ, आड़े खेली हूँ, मेरा भी घर होगा यो। पर आज देख, भाई तेरे आगे 1% भी नहीं बोल रहा कि या मेरी भाण है या इसका भी घर है या रह सकै है। तन्नै बेरा है भाई, मन्नै मेरी ससुराड़ में इतने दिन हो गए रहते, अर छोटी बहू हूँ मैं, पर आज तक किसे नै नू कोन्या कही, अक तू इस टाइम क्यूं उठी, या तन्नै नू क्यूं करया, या तन्नै नू क्यूं खाया। अर थमनै मेरे तै 30,000 का हिसाब दे दिया आज। तो फिर तेरा तो सरकारी नौकरी लाग रहा है काजल, तू तो ऊं धक्के खाती हांडै है, और तेरा भाई प्राइवेट नौकरी करे है। सही। तो देख ले। सही कह भाभी, धक्के खाती हांडूं मैं मेरे घर नै। एक उम्मीद लगा के आई थी मैं इस घर में, धक्के खाण ना आई। ठीक है, जाऊँ अपने घर। पी ली भाई चा, इतनी बढ़िया तो चा प्या दी थमनै मेरे ताते। और क्या, अमृत घोळ के प्याओगे इब। नाक कटवा दी तन्नै मेरी। के नाक कटवा दी? सही है, पीछा छूट्या। जा, जाके साग सब्जी लिया, सब्जी बनानी है। होगी राजी? राजी क्यों होणा सै? इब बाळक होगा, कौन संभालेगा उसनै? मन्नै बड़े लेलड़े खिड़ाणे आवैं सैं। अरे और चली जा 5-10 दिन में, पर तेरा कौन डटा तेरे पे? राजी खुशी रखा करें।